जय सेवालाल गोर भाइयो, आपण देख रहे सो गोर TV channel. Subscribe करो गोर टीवी चॅनलेन, बाजूर घंटी पर क्लिक करो, कतो सेर पहले वीडियो आपणेन देखेन मळिया। बडे मळावेन म बोलू, करार बेटी कोलार बोलू, म शशिकला काशीनाथ राठोडेरो जय सेवालाल। आज म गोर शिकवाडी बाई माणसेरो हातभार, एरो पर 2 मिनिट विचार करेवाळ छू। गोर शिकवाडी ई मान, बराबरी, हक, अधिकार मळाय सारू काढे माहिती। कारण गोर कोळी सारू, गोरू सारू ई काम चालू छ। तर एमा आपण बालबच्चा आणि आपण याडी बाप, याडी बाई आणि माणस, छिचापर, छोरी छोरा, याडी बाप, वळकीर बनवळकीर, मलके मलके आणि देशे देशे गोरू एम हित छ। कारण आपण आज आपणे छिचापरू सारू रातन झटाचा आणि आपण ओर साथोसाथ आपण आसपास गणगोतेना भेटेन जावाचा, सगासणी कराचा। तो आपण जर सारू गोरू सारू आपण झटते राहणू हीच मोठ वात छ। आपण बाप दादा, परदादा, आंगाडी चालते आये जको गोर, ये झटते आये कारण आज आपण वळख जतन छ। आपण माटी मनक्याच गोरूर काम करू इच्छे, घरेर आणि बाहेर काम करते रच। तो आपण बाई मनक्या घर सांभाळन आणि बालबच्चा सांभाळन चालरीचा आणि कारोबार करीस। एर साथोसाथ आपण बाई आणि भिया आणि बाई दोई बी नोकरी करेस। नोकरी साथोसाथ आपण एक दुसऱ्यान समजन लेन आपण घर चलारे। ई तो वात आच। पण एर साथोसाथ आपण गोरूर काम करीचा आणि आपण गोरूर काम करते करते आणि ये जुग खल करेर जुग छ, एर साथोसाथ आपणी गरजे बढरीच। गरजे बढरीच कारण दनेती दन लकडी बढरीच, आपण हक अधिकार गमागोच। कारण आपण घरेर बार आपणे छिचापरून वळण दकाळे, वळण बिगाडेरो काम घरेर बार घडी घडीन चालतोच। पण या सर्व आपण नोकरी आणि पिसा अडका काम देनी तो एकमेकन घडन रेन विचार करू ई गरज छ। विचार साथोसाथ आपण एकमेकेन, आपण जागते रेवू, एकमेकेन मळते रेवू, भळते रेवू, एकमेकेन हातभार लगाते। आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातडे रंगे पड्या क्लिक करो, बाजूती जे घंटी आवच, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बेटू मळेवाळ छ। जना आपण देखो नवनवीन।